रहेला वो सिर्फ धर्मेश कर प्रेम के प्रतीक हमें के विचार के वहाँ तक पहुँचाएला। से हमनी के जो लय रहेला से कि हम इनके दिल से खुल के उकर प्रति प्रेम से उके दोहराए होई, ताकि हम इनकर जो दुख तकलीफ विपद अनेक मुसीबत जो हुई वो हम इन धर्मेश तक पहुँचा सकब और हम इनकर छोटी बड़ी मुसीबत जो है वो धर्मेश पूरा करी और हम इनके हर एक दुख तकलीफ से बचाए। क्यों लोग कहे ना कि धर्मेश एक है जो पूरा संसार में सबसे शक्तिशाली है। हम इन कुछ नहीं, हम इनका लोभ लालच जितना भी है सब कुछ न के एक माटी का शरीर बोले ना कहावत में, वह है हम इनका। तो हम विश्वास के साथ कहब कि धर्मेश में जब भी हम उकर गुणगान करी ला, उकर मजाक कभी नहीं उड़ाए के चाहिए। अगर हम इन समाज कर अदर करते बात नहीं बोलो, हम इन समाज में ही अगर कोई आगे बढ़े चाहे ना तो के अनेक प्रकार से ही करे ना, उके ना के सोचे, उके एकदम ना के सोचे तो के क्या करे के तोर अंदर क्या है, तो के खुद के धर्मेश ऊपर प्रतीक करे के उकर सामने इकट्ठा कर तो के खुद भगवान तो के धर्मेश तो के आशीर्वाद देवी, प्रेम बरसाई तो ये खुद आगे बढ़ावे बढ़वे। और दुनिया में जितना भी पाप हुआ थे, जितना भी दुख तकलीफ है, तो सब कर ले प्रार्थना कर तो कि भगवान अपने से तो के खुद आशीर्वाद दे। जे भी आगे बढ़त है, समाज सेवी दादा मनिया है, उ मन ले कम से कम बीफे के दिन में एक एक दिन प्रार्थना कर। जे गांव घर में बीमार है, बूढ़ा बुढ़िया लाचार, माए बाप बेघर कर दे ना बेटा बेटी, उ मन ले भी तुम प्रार्थना कर, तुहिन के खुद भगवान तुहिन के धर्मेश तुहिन के आशीर्वाद दे। ये नहीं कि हमके आशीर्वाद, किसी ना किसी दिन भगवान जरूर तो के आशीर्वाद दे। सिर्फ मैं इतना ही कह के सबके धन्यवाद कहब। हमके यहाँ एक बहुत अच्छा लगा थे और बहुत ही सुंदर लय से सबको यहाँ है, से सबके धन्यवाद। तो बहुत बहुत धन्यवाद मियाँ के। अब तो हम और एक तो हम क्या और कहानी बता रहा है महाराज, तूने यहाँ बैठ जाओ मियाँ, ठीक है ना? और हम बोर्ड के माध्यम से कुछ समझा के प्रयास कर, ठीक है ना? खूब हाँ, यहाँ के बात कर, इन्हें वो कराएंगे, इन्हें बैठे, इन्हें बैठे और इन्हें तब कुछ विशेष करके नमाए बोर्ड नो टेंगोस आवातन नी भोर थोड़ा मंथन नन के ओकर बाद नो दया सोटा फिर भजन लेके बरोस। तो आगरारी की थोड़ा सा बोर्ड तरानी ध्यान जी के, क्योंकि निमन इसलिए निमन तेंगा चाहे हालदाम निम समझ रहा हूँ हालदार की इस नमा चितरंजन दास तनह समय फौज नो रहते सुकर बाद नो कुट बरना की बाद नो समाज में टाइम चाल दस। तो ग्रांत्री जी आदि की बात नो कॉपी किताब ये टूरना की काम बनी आदि टूरना बोर्ड के माध्यम से निमन तेंगा रखा दस। थोड़ा सा जिक्र करते हुए निमा के दिन एरनारी और थोड़ा सा दिमाग के डालनारी अय्या नमा गया।